बोल सियावर रामचंद्र की। जय। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। ज्ञान के देवैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो। ज्ञान के देवैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो। हंस के सवारी दाई, चार भुजा वाली वो, स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। हंस के सवारी दाई, चार भुजा वाली वो, स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। स्वर दे मा रागनी दे, दे मीठी बानी वो। ज्ञान के देवैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो। तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो। दुनिया कहिथे तोला ज्ञान के भंडारी वो, आस लगा के दाई आए हों दुआरी वो। आस लगा के दाई आए हों दुआरी वो। आस लगा के दाई आए हों दुआरी वो। दुनिया कहिथे तोला ज्ञान के भंडारी वो, आस लगा के दाई आए हों दुआरी वो। आस लगा के दाई आए हों दुआरी वो। आस लगा के दाई आए हों दुआरी वो। ज्ञान के देवैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, तोला बंदव दाई, वीणा के बजैया दाई वो। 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 बोल सियावर रामचंद्र की जय। हरि ओम। राधे राधे राधे। जय जय माता जानकी। शंकर सुवन गणेश। जय जय माता शारदे, जय जय भारत देव। हे हनुमान विराजियो, कथा होत तुम वास। शुचि सेवक तुम राम के, मैं चरणों के दास। सारे जग को छोड़ कर प्रभु आया हूँ तेरे द्वार। महावीर करिए कृपा, मेरी ओर निहार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारहि बार मनाऊं। गुण गावं सिय राम के, हनुमत होहु सहाय। कि सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। कि करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। बोलिए राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। बोलिए अपने अपने गुरु माता पिता की जय। बोल राजा रामचंद्र की जय हो। बस अच्छे जोर से आप सबसे निवेदन, अपन अपन दोनों हाथ ऊपर करके एक बार जोरदार जयकारा करना है। जेकर मेर हाथ हे उठा लो, नहीं है तेकर बर दूध भात है। बोल राजा रामचंद्र की। बस अतकेच। अउ सकलही तहां नहीं गुरुजी। सकलही तहां नहीं? हाँ, हाँ। नहीं, पहली से। एक बार और जोरदार बोल हनुमान जी महाराज की। आनंद कंद सरजू तट बिहारी कौशल्या नंदन भगवान श्री राघवेंद्र सरकार, अनंत संत बलवंत श्री हनुमान जी महाराज, कैलाशपति भूत भावन भोलेनाथ जी महाराज, ये ग्राम के समस्त ग्राम देवता, स्थान के स्थान देवता, उपस्थित धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, श्रोता समाज, सीता सुत श्रद्धामयी, वात्सल्यमयी, ममतामयी, करुणामयी मातृशक्ति ला, ग्राम भरतपुर के पावन धरा में पुष्प की तरह खिले हुए भाई भारत के कर्णधार, छोटे छोटे नन्हे मुन्ने बालक बालिका, आयोजन में साथ देवइया समस्त ग्राम के नागरिक बंधु ला और दूर अंचल से आए हुए विभिन्न मंडली के समस्त राम रसिक भाई साहब मन ला, हमर बंगला देवरी से पधारे हुए संत राम साहू जी, हमर नवोदित व्याख्याकार तुलसी मानव प्रतिष्ठान के आजीवन सदस्य भाई बढ़ई टोला से कुमेश वर्मा जी, संचालक महोदय आदरणीय श्री सम्माननीय छोटे भैया लोमस साहू जी, विभिन्न अंचल से कथा सुने बर आए हो आप सब मन ला, ग्राम के समस्त प्रबुद्ध जन मन ला, हमर ये पंचमुखी मानस परिवार ग्राम मारूटोला खुर्द के छोटे-छोटे लइका मन के तरफ से हम आप सब ल प्रणाम करत हन। हमर प्रणाम आप सब स्वीकार करो और साथ में निवेदन करत हन कि कोई प्रकार के त्रुटि होही, गलती होही, ओला आप मन क्षमा करना। आओ, परम सौभाग्य के बात हे कि आज आपके ग्राम भरतपुर में एक दिवसीय, के साल होगे? शायद 4-5 साल होगे ना, तीसरा साल एक दिवसीय राम कथा महोत्सव के आयोजन ये तीसरा साल हे। और ये तीसरा साल में परम सौभाग्य से, हनुमान के कृपा से हमला आपके बीच में कथा के माध्यम से अपन वाणी ल पवित्र करे के अवसर प्रदान होइस, अवसर प्रदान करेव। एकर सेती आप सब मन ला बहुत बहुत प्रणाम करते हुए, आओ हम आप वो मानस के परम यात्रा के तरफ प्रस्तुत होन, जेन मानस के बारे में गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे हे, जे गावहिं यह चरित संवारे, ते यहि ताल चतुर रखवारे। वाकिफ में रामचरित मानस के परम अधिकारी कोन हे? ये बाबा गोस्वामी तुलसीदास ला पूछे गिस कि बाबा जी, आप तो सप्तकांड में या सप्त सोपान में रामचरित मानस के लेख कर देव, लेकिन एकर अधिकारी कोन हे? पढ़त तो सबो हन, हमू पढ़त हन, शायद आपो पढ़थो, सब पढ़त हे, सब सुनत हे, पर मानस के परम अधिकारी कोन हे? तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा प्यारा बात लिखे हे कि जे गावहिं यह चरित संवारे, अउ ते यहि ताल चतुर रखवारे। जेन ये चरित्र ल संभाल के गाथे, कइसे संभाल के? संभाल के गाय के मतलब अइसे हे, जइसे यहाँ डॉक्टर साहब भी बइठे रहिस, मैं देखे हूँ, अगर डॉक्टर ल सूजी लगाना हे, त मांसपेशी में नहीं लगाही, वो हाड़ा में लगा दिही, तो मेर घाव होही कि नहीं होही? जइसे एक डॉक्टर ल सुई लगाए के लिए जगह के देखे लगथे कि सूजी कोन मेर लगाऊं। एक किसान जब अपन खेत में जाथे और खेत के परीक्षण करथे कि खेत में अब बीज डाले के लिए नमी है कि नहीं है, तब वो जब नमी देख लेथे, खेत के परीक्षण कर लेथे, तब बीजारोपण करथे, तब ओकर खेत के फसल सही होथे। ठीक वही प्रकार से एक रामचरित मानस के चाहने वाला या रामचरित मानस के अध्ययन करने वाला या राम से प्रेम करने वाला सबसे पहली वो करे तो करे का, ये मन ला संभाले, मन ला संभाले, मन को सुधारे, मन ठीक करे, मन के कहे मत जाए, मन ला अपन हिसाब से चलाए। कोई कहे मन के बारे में कि मन से बड़ा बहरूपिया न कोई, पल पल रचता स्वांग निराले। ए मन हर पल स्वांग रचथे साहब। हाँ, मंदिर में जाथे तिलक लगा लेथे, अउ भट्ठी में जाथे तिलक ला पोंछ लेथे, है ना? अलग-अलग जेन क्वालिटी में बइठथे, उधो संग बइठिस तो उधो दास, माधो संग बइठिस तो माधो दास। कोन कराथे? ये मन कराथे। मारीच एक मन के प्रतीक हे रामचरित मानस में, लेकिन सोच करके देखन, हम आप सब मन के प्रतीक, मन के बंधन में हन। एकर सेती मन ला सुधारना हे और मन के बारे में कहे हे कि मन से बड़ा बहरूपिया न कोई, पल पल रचता स्वांग निराले। अरे माया ममता में उलझा रहे ये, पड़ जाए जो मन के प्याले। जो मन के पाले पड़थे, वो केवल माया और ममता में उलझा रहिथे। तो करना का हे? मन के बहकावे में न आ तू, कि मन के बहकावे में न आ तू, मन राह भुलाए भ्रम में डाले। अरे तू इस मन को दास बना ले, तू इस मन का दास न बन, तू मन को ही अपना दास बना ले, तू मन का दास ना बन तू, मन को अपना दास बना ले। मन ला अपन दास बना ले, मन के दास मत बन। और मन के दास जब हम नहीं बनबो, तब रामचरित मानस हमला समझ आही। और ठीक यही मन ला समझा लेबे, तब ये बात समझ आही, जेन प्रसंग में हमला चर्चा करना है। मानस के बालकांड प्रथम सोपान 192 में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हैं कि विप्र धेनु सुर संत हित लीन्हो मनुज अवतार, और निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। परमात्मा जब दुनिया में आथे, भगवान जब दुनिया में आथे, यहां लिखे हे, चार झन बर आथे, विप्र, धेनु, सुर अउ संत। कैसे कुमेश बाबू? चार लिखे ना? अच्छा चलो, मैं आप ला पूछों, सुनहू दाई हो, इहां रामायण होथे, तीसरा साल ए, त रामायण काबर करथन? सब सुखी रहन कि करथन कि मैं भर खुद सुखी रहूं किथन? का ख्याल हे? सब खुश रहे ना? गांव बस्ती अवैया जवैया सब खुश रहे ना? कैसे भैया? सब खुश रहे, यही किथन ना? त ये साधारण आदमी हम बैठे हन, भले दिल से मत कहन, भले भीतरी से मत कहन, मगर परोसी ल किथन, भैया तहूं खुश रहा, अइसे कि किथन, भले मन में का बताओं रे, अइसे भले चलत हे। अब सोच के देखो जी, जब एक साधारण आदमी के मन के भाव रहिथे, सब सुखी रहे, सर्वे भवन्तु सुखिनः, सब सुखी रहे, त रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज भगवान के बारे में किथे, चारे झन बर आहे, त का भगवान हो सकत हो जी? यही सोचना है। ये विवाद ना बहुत कारण, बहुत से समाज में एकर विवाद है। वो तो भगवान के जन्म ब्राह्मण बर, धेनु बर, विप्र धेनु सुर संत हित गिने चुने आदमी बर भगवान जन्म ले हे जी, हमर बर थोड़े ले हे। यही समझना है। का वाकई में भगवान चारे आदमी बर जन्म ले हे? एक विप्र, एक धेनु, एक सुर और एक संत। और जब चार बर ही जन्म लिस, तो फिर वो भगवान कैसे होइस? पर मैं आपसे निवेदन करूं, ये चार में सबो अमाय हे। पूरा विश्व में जतका जीव हे ना, चींटी से लेकर के हाथी तक, ये चार ही में समाय हे। ये चार से अलग कोई नहीं है। चाहे वो ब्राह्मण हो, चाहे वो क्षत्रिय हो, चाहे वो वैश्य हो, चाहे वो शूद्र हो, ये चार में पूरा समाय हे। अच्छा, एला समझे बर एक ठन बात समझ लो। हम सब यही कहिथन ना कि हमला चार चीज चाहिए, अर्थ, धर्म, काम और मोक्ष। कैसे कुमेश बाबू? चार चीज चाहिए ना, अर्थ, धर्म, काम और मोक्ष। सब ला चार चीज चाहिए। और बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, चार झन बर आहे, विप्र धेनु सुर संत हित। विस्तार करे के प्रयास करबो दो पार्ट में। विप्र बर काबर होइस, धेनु बर काबर होइस, सुर बर अउ संत बर काबर होइस, और ये चारों में कैसे विश्व समाहित है, एला चर्चा करके थोड़ा देखन। सबसे पहली प्रवेश करन हम विप्र। विप्र नाम ब्राह्मण। विप्र के एक अर्थ विप्र होथे, और विप्र के एक अर्थ ये भी होथे कि जे विषय के परित्याग करे, वो भी विप्र है। तो विप्र के लिए भगवान कैसे अवतार लिस? पहली हम रामचरित मानस ला आधार लेकर के समझ जान कि विप्र के लिए कैसे आइस भगवान। तेकर बाद फिर विप्र के मतलब का होथे, एमे प्रवेश करबो। पहली चारों के थोड़ा थोड़ा चर्चा कर लेन। विप्र के लिए भगवान काबर आइस? आप मन कथा म सुने हो, 3 साल हो गे कथा सुनत। भगवान नारायण के द्वारपाल के का नाम रिहिस हे दाई? ये दे, समारू मंगलू। का नाम रिहिस हे? नइ जानो, अइसे अइसे डोला दो, अइसे कर दो त नइ जानो, कहूँ अइसे समझ जाहूँ। का नाम रहिस हे? नइ जानो। हाँ, कोई संकोच नहीं भाई, भाई नइ जानन माने नइ जानन, ओमे का हे? ओला भले जानही आदमी ह, फलाना फिल्म के हीरो कोन रहिस कहिबे, टप ले बता दिही। भगवान के द्वारपाल। जय और विजय जान सब कोऊ। भगवान के द्वारपाल जय और विजय, जय और विजय। अच्छा, एकर शाब्दिक अर्थ हे, जय और विजय काकर पास रहिथे? भगवान ही के पास रहिथे। जय और विजय भगवान के द्वारपाल हे। येला एक बार विप्र श्राप दिस, देहे कि नहीं देहे? विप्र श्राप ते दूनों भाई, तामस असुर देह तिन पाई। ये जय और विजय दो द्वारपाल, प्रमुख द्वारपाल भगवान के, सनक सनंदन सनातन सनत कुमार, ये चारों भाई ओला श्राप दिस कि होहु निशाचर जाहु तुम महावीर बलवान, तुम दोनों निशाचर हो जाओ। तो जय और विजय श्राप कोन दिस? विप्र श्राप दिस। और विप्र श्राप दिस तो विप्र के श्राप ला पूरा करे बर, वो विप्र के श्राप ला पूर्ण करे बर, सत्य करे बर भगवान जो है, एक बार तिनके हित लागी, अउ धरेहु शरीर भगत अनुरागी। एक बार ये जय विजय के उद्धार के लिए विप्र श्राप दे रिहिस, तेकर कारण परमात्मा ला राम के रूप में आना पड़िस। ये विप्र के लिए हो गए। ठीक है, थोड़ा थोड़ा बात रखबो। अब चलिए धेनु में प्रवेश करन, एकर पहली एक भजन से जुड़ जान। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। घर घर म रामायण हे तुलसीदास के, घर घर म रामायण हे तुलसीदास के। घर घर म रामायण हे तुलसीदास के, घर घर म रामायण हे तुलसीदास के। घर घर म रामायण हे तुलसीदास के, घर घर म रामायण हे तुलसीदास के। घर घर म रामायण हे तुलसीदास के, घर घर म रामायण हे तुलसीदास के। सुना गुना हो जिंदगी मा उतारो, सुना गुना हो जिंदगी मा उतारो, तभे तो संगी सार हे। घर घर मा, घर घर मा, घर घर मा रामायण हे तुलसीदास के। घर घर मा रामायण हे तुलसीदास के। सुना गुना हो जिंदगी मा उतारो, सुना गुना हो जिंदगी मा उतारो, तभे तो संगी सार हे। घर घर मा, घर घर मा, घर घर मा रामायण हे तुलसीदास के। घर घर मा रामायण हे तुलसीदास के। धन बिन धरम नइ होवय कलजुग मा राम जी। कथा के कहइया तोरे लेवत हे दाम जी। कथा के कहइया तोरे लेवत हे दाम जी। ओ धन बिन धरम नइ होवय कलजुग मा राम जी। कथा के कहइया तोरे लेवत हे दाम जी। कथा के कहइया तोरे लेवत हे नाम जी। धरम करम हा रहिगे हवय, धरम करम हा रहिगे हवय, अब तो संगी नाम के। घर घर मा, घर घर मा, घर घर मा रमायन हे तुलसीदास के। घर घर मा रमायन हे तुलसीदास के। रात भर रमायन सुने बिरथा बिगारी जी, होत बिहनिया करे परोसी के चारी जी। होत बिहनिया करे परोसी के चारी जी। ओ रात भर रमायन सुने बिरथा बिगारी जी, होत बिहनिया करे परोसी के चारी जी। होत बिहनिया करे परोसी के चारी जी। राम रमैया मन के जनैया, राम रमैया मन के जनैया, भगत बनाए जान के। घर घर मा, घर घर मा, घर घर मा रमायन हे तुलसीदास के। घर घर मा रमायन हे तुलसीदास के। सुना गुना हो जिनगी मा उतारो, सुना गुना हो जिनगी मा उतारो, तभे तो संगी सार हे। घर घर मा, घर घर मा, घर घर मा रमायन हे तुलसीदास के। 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 बोल सियावर रामचंद्र की जय। एक बार तिनके हित लागी, किनके हित? विप्र श्राप ते दूनों भाई, अउ तापस असुर देह तिन पाई। विप्र श्राप दिस, चारों भाई सनक सनंदन सनातन अउ सनत कुमार श्राप दिस, जय अउ विजय ला, जाओ निशाचर हो जाओ। तो ये विप्र के कारण एक कल्प में भगवान जो है, परम पिता परमात्मा जेन हे, ये जय विजय के उद्धार के लिए अउ विप्र के श्राप ला पूर्ण करे बर, सत्य करे बर भगवान ला राम के रूप में आना पड़िस। एक, अब एकर मतलब हे विप्र के बताहूं, पर विप्र के अर्थ का होथे, विप्र म कतका झन समाहित हे, एकर चर्चा आगे करबो। दूसरा पॉइंट हे धेनु। धेनु माने गाय। अब गाय में 33 कोटि देवता हे किथे। गाय के सेवा कर ले माने पूरा देवता के सेवा कर ले हो जथे, अइसे कहिथे शास्त्र ह। अउ निश्चित बात हे, जेला राहु के प्रकोप ह नइ छोड़त हे, अइसे संत मन के मत हे, जेला साढ़े साते के शनि ह गिरहा ह धरेच हे, त कुछु मत कर, अइसे बताथे। सात घांव गाय के पेटौरा डहा ले नहात, अउ 21 घांव गाय के पूछी ल अपन ऊपर ले उतार, है ना? सबो गिरहा उतर जथे किथे। काकर काकर घर पोंसे हो गाय, ले हाथ उठाओ। कतको घर तो कोठा नइ बनत हे अब। आजकल बहू मांगे बर जाथे त हम गोबर नहीं निकालन बबा कथे, है ना? अइसने होत नहीं। आज गाय का दुर्दशा है। हर गांव में मैं निवेदन करूं, संपत्ति तो सब मेर बढ़ चुके हे, लेकिन शांति के अभाव आज बहुत ज्यादा है। आज से 20 साल पहिली आदमी में संपत्ति कम रहे, पर शांति ज्यादा रहिसे। आज संपत्ति बढ़ गे, पर शांति हा घट गे। तुंहर गांव के शांति नहीं कहत वो, गुर्री गुर्री मत देख मोर डहर ला, है ना? शांति कम होगे। काबर? कहीं न कहीं हम गाय के सेवा, गाय के देखभाल ला कम करे ल धर लेन। आज प्रत्येक किसान, एक किसान के बात छोड़, प्रत्येक किसान अगर खेत में एक हरिया अगर घास जमीन है, तो सब ओला अपने अपन की खन खन के, खन खन के, खन खन के ओला तिरिया डरेन। और बड़ा विडंबना चलत हे, हार्वेस्टर में धान कटवात हे, अच्छा बात हे, पेरा लागी लगवात हे, लगात हे कि नहीं लगात हे? कहाँ ओकर देखभाल? तोर हिस्सा ल ते कोठी में धरत हस, अउ गौ माता के हिस्सा में आगी लगात हस। अरे, दूसर के हिस्सा ला अगर ते नाश करबे, दूसर के हिस्सा के अगर नुकसान करबे, त दूसर के हिस्सा के हनन करने वाला सुखी रहने वाला नहीं है। वो कहे ना, पर के कौंरा ल नंगाबे, त तोरो पेट कहाँ भरही? है ना? दूसर के कौंरा ल नंगइया के पेट भरने वाला नहीं है। पहली हमर समाज में वो 10-20 साल अगर घर देखे बर आए, बेटी बहू देखे बर दे बर आए, अड़बड़ अकन ओकर घर गाय हे, ओकर अकन गरुआ हे, अइसे कहाय। पहली के धन गाय धन रहिसे, गोधन रहिसे। पहली जमाना में गाय धन रहिसे, गोधन, है ना? गज धन, एमन पहली के धन हे। गाय धन पहली रहिसे, तेकर बाद गज माने हाथी, घोड़ा, एमन राजा महाराजा के धन रहिसे, पर किसान के धन पहली गाय रहिसे, गाय। आज ओकर हमर समाज में, हमर देश में का हाल होत हे, ओला आप सब देखत हव। जब जब गाय के ऊपर अत्याचार होथे, रावण के टारगेट, रावण सताए चार झन ला, विप्र, धेनु, सुर अउ संत, ए चार ला सताए। काबर? विप्र ल काबर सताए? यज्ञ करने वाला हे, यज्ञ कराने वाला हे, दुनिया ला धर्म के मार्ग में ले जाने वाला हे, एकर सेती ब्राह्मण ला सताए। गाय ल काबर सताए? गाय हे तो गाय बछड़ा देथे, बछड़ा के द्वारा किसान खेती करथे और खेती से फसल उपजाथे और सुखी रहिथे, तो गाय के वंश ला समाप्त किया जाए, ताकि दुनिया में गरीबी हो, तब वो मोर पास आही। दूसरा इच्छा धेनु के कारण, अउ धेनु के कारण भगवान काबर जन्म लिस? जब रावण अत्याचार करिस, कितना अत्याचार रावण हा, सुन लेव दाई, आजकल किथन वो भारी अत्याचार करत वो है, अइसे किथन, लेकिन त्रेता में देख रावण के अत्याचार ला। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे कि जेहि जेहि देश धेनु द्विज पावहीं, अउ नगर गाँव पुर आग लगावहीं। जेन गांव में गाय रहे ना, रावण के राज में भाई, भरतपुर में जइसे गाय हे, त जेन गांव में गाय रहे, जेन गांव में ब्राह्मण रहे, विप्र रहे, वो गांव ला रावण हा आगी लगा दे। मैं नहीं कहत भाई, लिखे हे। नगर गांव, चाहे वो नगर हो, चाहे वहां 5000 के आबादी रहे, चाहे 500 के आबादी रहे, रावण उहां आगी लगा दे, सोवन दे सब लोग। इतना ही अत्याचार। ओकर अत्याचार ला देख करके माँ धरती व्याकुल हो गे, है ना? माँ धरती व्याकुल हो गे। अउ जब माँ व्याकुल होथे, माँ जब व्याकुल होथे, धरती माँ हा, तो वो काकर में शरण में जाथे? ब्रह्मा के शरण में गिस। अउ ब्रह्मा के शरण में जा करके कइसे बन के जाथे? धेनु रूप, गाय के रूप बना गिस। धेनु रूप धरि हृदय विचारी, गाय के रूप बनाइस। अउ गाय के रूप बना करके ब्रह्मा जी मेर गिस। ब्रह्मा जी किथे के मोरे कछु न बसाई, जाकर तै दासी सोय अविनाशी, करिहौं तोर सहाई। अरे जेकर दासी तैं अस, ओकरे दास मैं हों, मोर कोई बस के बात नहीं है। धरती माँ किथे तोर जब कोई बस के बात नहीं है, तब मोर दुख के संकट के निवारण कहाँ होही? त हमर समाज में एक कहावत हे गा, दे दे दिला दे नहीं त रस्ता बता दे। तोर से बनत हे त तैं कर दे, तोर से नहीं बनत हे त ककरो मेर हवे त ओकर ला देवा दे, अउ ओकरो से नहीं बनत हे त रस्ता ला बता दे। अइसे हे। तो ब्रह्मा फिर माँ धरती ला लेकर के भगवान के पास गिस। प्रमाण बताइस गोस्वामी तुलसीदास जी महाराज, धरती माता गऊ के रूप बना करके, गाय के रूप बना करके भगवान के पास गिस। एकर सेती बाबा गोस्वामी तुलसीदास ला लिखना पड़िस, विप्र धेनु। दोनों प्रमाण मिल गे नहीं? कइसे कुमेश बाबू? धेनु रूप धर के धरती गिस, अउ धेनु रूप धर के धरती भगवान के पास गिस, एकर सेती धेनु के हित बर आइस। तीसरा चीज, सुर, सुर माने देवता, है नी? अउ सुर, सुर के एक ठन अर्थ अउ होथे, सुर माने जेन सोझ बाय रहे। कइसे चंदू दादा? सोझ बाय रहे। अउ सुर एकदम सीधा रहिथे। सुर देखे हो नहीं पहिली? रहे धुन नहीं रहे सुर? सब घर सुर रहिस नहीं वो? अरे जब भारा डोहारे सुर में डोहारे गा। सुर रहे लंबा, एक डहार ले अइसे खोंचे, एक डहार ले अइसे खींच के भारा लाए। सुर, सुर माने सोझ, सोझ माने जेन सीधा रस्ता म जात हे, वो चाहे वर्मा समाज के रहे, चाहे साहू समाज के रहे, चाहे शर्मा समाज के रहे, जेन सुर में जात हे, जेन सही रस्ता म जात हे, जेकर चरण अउ जेकर स्वभाव एक हे, वो सुर हे। मुहूं एकर अउ एकर कनेक्शन एके हे तब भई, ये दोनों कनेक्शन एक रहना चाहिए। भले एक ठन खाल्हे में, एक ठन ह ऊपर में हे, कनेक्शन एक रहे। कइसे? मैं बतात हूँ रामायण, अउ रामायण बताए के बाद जइसे उठूं अउ उठूं टोंटा सुखात कि भरतपुर में मिलथे का कि खोजहूं। कइसे? टोंटा सुखा गे त मुंह म बतात हूँ रामायण, अउ राम कथा ल कही करके मंच ले खाल्हे उतरहूं, एक आध झन ल बला के, "अरे यार, टोंटा एकदम पिरा गे यार, हवे का?" अइसे पूछूं, त बता, एमे संयोग बनिस का, तालमेल खइस? नहीं, दोनों के तालमेल होना चाहिए। तो सुर के लिए भगवान आइस, कइसे सुर? अब सुन ले सुर के लिए जब आइस त, एक कलप सुर देख दुखारे, एक बेर पूरा देवता दुखी हो गे। सुर माने देव, देव माने देने वाला, देव माने देने वाला। अब जेन ह दानी स्वभाव के, दिलछोड़ दानी स्वभाव के, वो भले धरती में रहे, मगर वो देव स्वरूप हे। जेन दिल खुला हे ना, भैया 100 रुपया के जरूरत हे, देते का? अरे लेके जा न यार, हवे त दानी स्वभाव के, वो सुर हे। तो एक कलप सुर देख दुखारे। कब? देवता कब दुखी होइस? अरे समर जलंधर सब संहारे। यहाँ जलंधर के अत्याचार से पूरा देवता दुखी हो गे। पूरा देवता लड़ाई करिस जलंधर से, मगर कोई जीत नहीं सकिस। यहाँ तक भगवान शंकर गिस। शंभु कीन्ह संग्रामो अपारा, अउ दनुज महाबल मरही न मारा। भगवान शंकर घलो लड़ाई करिस, महाकाल, हाँ, महाकाल लड़ाई करिस, पर जलंधर से जीत नहीं सकिस। काल से नहीं जीत सके आदमी, तो यह महाकाल घलो हार गे। अब एक निवेदन करों, जे मेर काल ह जेकर लिखाय रहिथे ना, तिहीच मेर मरथे। अउ कैसे? एक बड़ा प्यारा बात सुरता आगे, मैं आप ला बता देथों। भागवत में सत्यवती सब जानत हो, जानथो नहीं गा? सत्यवती कथा सुने हो? सत्यवती व्यास नारायण के ओकर दाई ए। पराशर ऋषि के संयोग के साथ में व्यास के जन्म होय रिहिस सत्यवती के। अउ सत्यवती आय जात के केवटीन, नहीं सर, जात के केवटीन। पराशर ऋषि ओकर से रति मंगिस, मैं तोर से एक संतान पैदा करना चाहत हूं। अतेक महके ओकर शरीर हा। अबे भाई, अतेक महके, माने मछरी महकथे धुन ममहाथे वो। तुमन ल पूछत हूं, आय? महकथे, तभो ल खा डरथो। महकथे तेला खा डरथे, ले न गा। त महकथे तेला देखन नी भाय, नाक ल सकेल के रेंगथे आदमी, त मछली ल कइसे खा डरथो? काबर खाथो? हैं? अउ दूसरा चीज महकथे तइसे नाक ल, अइसे के करत रेंगथे। वो तो अच्छा होगे, मोदी के राज में कम से कम स्वतंत्र आदमी रेंगत तहू हे। नहीं, भरतपुर आए बर हमन ला चार घांव सोचे लगतिस। तो खैर, निवेदन करों, एती ओती के बात में कहाँ समय गंवाबे। निवेदन करों, अतका दुर्गंध रहिस ओकर शरीर में, तो सत्यवती पराशर ऋषि किहिस, महाराज, मोर शरीर में इतना दुर्गंध हे, त मैं तोर से पुत्र पैदा करहूं, मगर मोर दो ठन शर्त हे किहिस, तीन शर्त हे किहिस। मोर तीन ठन शर्त ल पूरा करबे, तब मैं तोर बेटा के माँ बने बर तैयार हूं। ध्यान से समझना। शर्त नंबर 1, मोर बेटा जन्म ले के बाद भी मोर कुंवारीपना अक्षुण्ण रहे, मोर कुंवारीपना साबुत रहे। दूसरा शर्त, मोर शरीर में जेन मछरी के गंध हे, वो ऐसा सुगंधित हो जाए, ऐसे ममहाय ल धरे कि ओकर सुगंध ल सुन करके देवता घलो ललायित हो जाए। हाँ, यार सुगंध मारिस। आजकल के सुगंध रहितिस त और क्या चल रहा है अंकल, किथे फोक चल रहा है, किथे नहीं से, है ना? कैसे गोल्डी? और क्या चल रहा है? फोक, है ना? आजकल खखोरी में ऐसे मारत रहिथे, बहाके झनकी के। अब मैं ते बड़ा बड़ा विचित्र हो, वो दिन के बात ला सुरता करथों। बाली के खखोरी कतका बढ़िया रिहिस होही, ओमे रावण कैसे रिहिस होही, मोला समझ नहीं आए। और जब दबाइस होही तो लोग कैसे लगिस होही करलई बेचारा के। अब बेंदरा के जात, गोड़ ले मुड़ तक खाली चुंदी चुंदी, नहीं समझी? हैं? अब वहू नहात रिहिस हे। जतका बेर बाली हा रावण ल जब खखोरी में दबाइस न, त नहात रिहिस हे, त अइसने पानी में चिरो बोरो रिहिस हे। तब दू चार बूंद एती ओती के तो ओकर नाक कान में गिस होही गा, है ना? तो निवेदन, मोर शरीर से सुगंध आए, ठीक है। तीसरा चीज, महाराज, ते मोर से पुत्र चाहत हस, ये समय दिन के समय है, और दिन के समय है तो यहां से वहां तक आदमी दिखत है, और मैं संकोच से मरे जात हूं। एकर सेती कोई ऐसा उपाय कर कि ये दिन में घलो अंधियार लगे, है ना? तो पराशर ऋषि ये धुंधरा जेन है ना संतराम भैया, ये धुंधरा जेन है, उही दिन धुंधरा बनाइस हे। तो वो सत्यवती के बेटा वेद व्यास, अउ सत्यवती के ददा जेन हे, वो केवट रिहिस बिचारा, है नहीं? त ओला मरना से बड़ा डर लगे। सर जी, काल के बात आहे तो ओला मौत से बड़ा डर लगे। तो मौत से डर लगे तो वो ह एक दिन अपन सत्यवती बेटी ल किहिस, संतानु से जब बिहाव हो चुके रहिस तब के बात हे, बेटी, तोर बेटा भगवान हे वो, अब मोला मौत से बड़ा डर लगथे, त अइसे करते, कइसे? एक दिन तोर बेटा ल कहि देते, मोला मौत मत होय। तोर बेटा हे भगवान हा, अब भगवान जब तोर बेटा हे अउ जब तोर बेटा भगवान हे तो वो मोर नाती होगे, त मोर नाती ल कहि देते कि मोला मौत मत होय। सत्यवती वेद व्यास ल बलइस, वेद व्यास ल बलइस, वेद व्यास आइस, कइसे माता, का बात हे? सत्यवती किथे के बेटा आय, तोर नाना ल मौत से बड़ा डर लगथे। कोन कोन मौत से नहीं डर्राव, हाथ उठाव तो। मैं तो नहीं डर्रांव भाई। अरे मरना हे त मरबेच, मरे म का डर्राबे? हाँ, वही सयान दाई उठाथे, फेर ढेरियाथे। सब डर्राथे मौत से, है नी? है नी? मौत से सब डर्राथे। पर याद रख, है नी? ना घर तेरा, ना घर मेरा, दुनिया रैन बसेरा रे। छोड़ के एक दिन उड़ जाएगा पंछी, छोड़ के डेरा रे। ना राजा का राज रहेगा, रूप रही नहीं रानी का। जीवन पल में ढल जाएगा जैसे बुलबुल पानी का। अरे हाड़ मांस के इस देही में काहे प्रीत लगाया रे, जला दिया जिसने इस तन को, वही राम को पाया रे, वही राम को पाया रे, वही भगवान मिलथे। ठीक हे भाई, त वेद व्यास ल बलइस। अब वेद व्यास ल बला के सत्यवती किथे के बेटा हे, ए तोर नाना हे रे, मौत ले अड़बड़ डर लगथे, त एला मौत मत आन दे। वेद व्यास किथे, मैं भले भगवान के अवतार हों, मगर करम के लेखा जोखा मोर हाथ में नइ हे। त काकर हाथ में हे? ब्रह्मा के हाथ में हे। त चल ब्रह्मा मेर चले जाए। त वेद व्यास, सत्यवती अउ ओकर ददा, है नी? सत्यवती के ददा, ये चारों झन, तीनों झन ब्रह्मा के पास गिस। ब्रह्मा मेर जाके किथे, अइसे अइसे बात हे, ये मोर ददा हे, ये मोर बेटा हे, ये ओकर नाना हे, ये ओकर नाती हे, त मोर नाना ला बड़ा डर लगथे मौत से। वेद व्यास कहाथे, मोर नाना ला बड़ा मौत से डर लगथे, ब्रह्मा जी, मोर नाना ला मरन झन दे। त ब्रह्मा किथे, मैं लिखा पढ़ी काम करथों, मगर मारे के काम मोर नो हे। त मारे के काम काकर हे? वो तो मृत्यु देवता के। त चलो मृत्यु देवता मेर चले जाए। त मृत्यु देवता मेर गिस, फेर चार मिला के ब्रह्मा घलो साथ में गिस। तो मृत्यु देवता किथे, भाई मारे के काम जरूर मैं करथों, मगर यमराज आर्डर देथे तब करथों। त चलो यमराज मेर चले जाए। तो यमराज मेर जब गिस ना, त यमराज किथे, भैया बात ठीक हे, पर सत्यवती के बाप ला किथे, ते बने करे आगे त मैं चक्कर में पड़े रहेंव। कइसे? ये सत्यवती के ददा ल कब मारहूं, कब संजोग बनही, इसकी काबर? त तोर करम में अइसे लिखा हे, जेन दिन ते यम के लोक में, जेन दिन ते यम के लोक में अपन दाई, अब देख, ओकर मौत कइसे हे? जेन दिन ते यम के लोक में अपन दाई, अपन नाती, अउ ब्रह्मा, अउ मृत्यु देवता के साथ में मानो पांचों मूर्ति आहू, तिही दिन तोर मौत रिहिस, आज बने करे ते मौत ल खोजत ते खुद आगे त। देखिए, संयोग कइसे बनथे। तो भगवान शंकर महादेव महाकाल लड़ाई करत हे, मगर ओकर से जीत नइ पात हे। काबर नइ जीत पात हे? कि परम सती असुराधिपति नारी, अउ तेहि बल ताहि न जितहि पुरारी। नारी म अतका ताकत हे। अब बेरा नइ हे ओतका, बहुत जल्दी मैं पूरा कर देथों। नहीं सर, कि वो अपन पति के प्राण ला यम से भी छुड़ा सकत हे, जेकर प्रमाण सावित्री हे, राम मने कथा में। कइसे नारी रहना चाहिए, कैसा पति के सेवा करना चाहिए, अउ कइसे पति रहना चाहिए, यहू बात हे भाई। पति देवता जरूर हे, लेकिन कोन पति देवता हे? जेन सुर में हे। कइसे दाई? जेन सुर में हे, अउ जेन बेसुर हे तेन हा, अउ कइसे देवता कि यहाँ मेर फिफियाय हे, यहाँ मेर चिपरा छूट जाय रहिथे कई झन के। आ मेर चिपरा छूट जाय रहिथे, नटनी नटनी पीछे करत रहिथे। तो पति भी सुर में रहे। तो ये जलंधर के अत्याचार के कारण जब देवता दुखी होइस, तो ये देवता के दुख ला दूर करे बर छल कर टारेउ तासु ब्रत, प्रभु सुर कारज कीन। अब जेब तेहि जानेउ मरम, तब श्राप कोप कर दीन्ह। ये जलंधर ला मारे के लिए भगवान हा वृंदा के सतीत्व के जब हरण कर दिस और वृंदा जब श्राप दिस, त देवता मन के कारण भगवान ला श्राप लगिस और देवता मन के कार्य के लिए जलंधर जेन हे, वो रावण बनिस। तो रावण रूपी जलंधर ला मारे के लिए कोन, काकर सेती? देवता मन के सेती। और भगवान ला अवतार धरती में लेना पड़िस। एकरे सेती बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे ना, एक कलप सुर देख दुखारे, तो ये तीसरा कारण देवता के सेती। और चौथा और अंतिम कारण संत के सेती। तो संत कोन? भगवान शंकर से पार्वती कथा पूछथे कि महाराज, राम जनम के हेतु अनेका, का परम विचित्र एक ते एका, एक दोई तुहि कहो भवानी, सावधान सुन धर मन मानी। भाई पार्वती, मैं एक दू कारण ला बतात हूँ भगवान के जनम लेके, ते में एक ठन कारण बताइस का? नारद श्राप दीन्ह एक बारा, एक बार नारद श्राप दिस। त नारद कोन हे? संत हे। नारद संत। नारद देखा बिकल जयंता, लागी दया कोमल चित संता। संत नारद ह, और संत ह श्राप दिस। कोन ला? खुद भगवान ला। नारद श्राप दीन्ह एक बारा, भगवान ला भी श्राप दिस और विश्व मोहिनी के बिहाव में भगवान शंकर के गण मन ला श्राप दिस, होहु निशाचर जाहु तुम, है नी? होहु निशाचर जाहु तुम महावीर बलवान, जाओ निशाचर हो जाओ। त नारद श्राप दिस, त संत श्राप दिस नहीं भगवान शंकर के गण मन ला, अउ संत श्राप दिस, त वो संत के श्राप ला पूरा करे बर भगवान जोन हे, ओला अवतार लेना पड़िस। तो ये चार कारण आपके बीच में रखे हों, लेकिन विप्र, धेनु, सुर और संत, अगर बेरा होही त फिर एकर व्याख्यान आपके बीच में एक भजन के बाद करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। आधा घंटा है। बोल सियावर रामचंद्र की जय। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। हो तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि राम नाम डेरा मा। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि राम नाम डेरा मा। झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले रे पापी जीवरा, मौका तोला सार मिले। झुम झुम राम गाले रे पापी जीवरा, मौका तोला सार मिले। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जीवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जिवरा बर जइसे अमृत के पानी। ओ कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि राम नाम डेरा मा। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि राम नाम डेरा मा। ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले रे। पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। झुम झुम राम गाले रे, पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। दू दिन के माया संगी, दू दिन के मेला हे, झन कर गुमान जादा, माटी के ढेला हे, झन कर गुमान संगी, के ढेला रे। ओ दू दिन के माया संगी, दू दिन के मेला हे, झन कर गुमान जादा, माटी के ढेला हे, झन कर गुमान संगी, माटी के ढेला रे। हे सबरी अहिल्या सरगे, तरगे मीरा बाई हा, पापी से पापी तरगे, गाके रघुराई हा। सबरी अहिल्या सरगे, तरगे मीरा बाई हा, पापी से पापी तरगे, गाके रघुराई हा। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि नाम नाम डेरा मा। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि नाम नाम डेरा मा। ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले रे। पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। झुम झुम राम गाले रे, पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। माटी के काया संगी माटी हो जाही रे, झन कर गुमान जादा, पूरा तर जाही रे, झन कर गुमान जादा। माटी के काया संगी माटी हो जाही रे, झन कर गुमान जादा, माटी हो जाही रे, झन कर गुमान जादा। हे तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जिवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जिवरा बर जइसे अमृत के पानी। ओ तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जिवरा बर जइसे अमृत के पानी। तुलसी के लिखे संगी राम के कहानी, पापी जिवरा बर जइसे अमृत के पानी। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि नाम नाम डेरा मा। कोन जाने हंसा उड़ाही कोन बेरा मा, मन ला थिरा ले हरि नाम नाम डेरा मा। ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले, ए झुम झुम राम गाले रे। पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। झुम झुम राम गाले रे, पापी जिवरा, मौका तोला सार मिले रे। मौका तोला सार मिले रे, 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 मौका तोला सार मिले रे। बोल सियावर रामचंद्र। सुरधेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। चार कारण होइस, विप्र, धेनु, सुर, संत। अब एक बड़ा प्यारा बात, मनुज अवतार, केवल और केवल मनुष्य अवतार लेना ही काबर परमात्मा ल पड़िस? एकर पहिली तो कभी नरसिंह बन करके अधर्म के नाश करिस, कभी वाराह बन करके अधर्म के नाश करिस, लेकिन ये जन्म में मनुष्य ही काबर बनना पड़िस, मनुज अवतार काबर बनना पड़िस? ये सबके उत्तर अगर कहीं है तो रामचरित मानस में ही है। जइसे विप्र के उत्तर, विप्र श्राप ते दूनों भाई, ओकर उत्तर वही है। धेनु के उत्तर यही है, धरती धेनु रूप धरि हृदय विचारी। तो धेनु के लिए सुर, सुर माने देवता, ओकरो उत्तर रामचरित मानस में है। एक कलप सुर देख दुखारे, ये ओकर उत्तर है जलंधर प्रसंग। और संत, संत माने नारद, नारद श्राप दीन्ह एक बारा, नारद श्राप दिस भगवान शंकर के दो गण ला, होहु निशाचर जाहु तुम महावीर बलवान। तो चारों कारण तो यही है, है कि नहीं है? देख ले, खोज ले, चारों रामचरित मानस में है। अब मनुज अवतार काबर लेना पड़िस भगवान ला? देखो, धरती के सृष्टि के पहिली सबसे बड़े, सबसे पहिली अगर कोई राजा है तो मनु जी महाराज है। मनु जी महाराज अपन जीवन पर्यंत राज करिस, अखंड भारत के राज्य करिस। ये पूरा विश्व एक भारत रहिस हे, पूरा विश्व, अमेरिका, अफगानिस्तान वगैरह वगैरह जो भी है, सब एक अखंड भारत रहिस हे, सब भारत ही आय, टुकड़ा टुकड़ा हो करके सब बटे जात हे। और बटे में काकर कारण है, का कारण है, ओमे हम नहीं जान भैया, वो जाने, वो जेन बटत तेन है, है नहीं? काबर बोल बाबू जी, मूल बात सुन लो। अखंड भारत के एक राजा मनु रहिस हे। सोचो, हमन 4 एकड़ धरे रहिथन, तेकर 40 गज छाती रहिथे। 4 एकड़ धरे रहिथन, तेकर 40 गज छाती रहिथे। अरे, मोर पास अतका अकन हे, अइसे रहिथे। लेकिन अखंड भारत के एक राजा रहिस हे मनु, तेकर मन में एक सवाल उठिस, का मोल जीवन में सब कुछ मिल गे, पर वो नहीं मिले हे। कोन? जेकर लिए मोल जीवन मिले हे। सब कुछ है, पर वो नहीं है। कोन? जेकर बर जीवन मिले हे। आप सब विचार करके देखो, आपके जीवन काबर मिले हे? का भरतपुर में किसानी करे बर मिले हे? का भरतेपुर में राजा बने बर या भरतपुर में ऐसा वैसा करे बर मिले हे? या फलाना जगह ऐसे वैसे करे बर मिले हे? नहीं, आपके जीवन के उद्देश्य कुछ और हे। का उद्देश्य हे? आप सब कुछ जान गए हो। कोई कवि बड़ा जोरदार कहे हे, अरे जननी जाना, जनक जाना, भाई बहन को जाना है, शत्रु जाना, मित्र जाना, पत्नी को भी जाना है, लड़ना जाना, झगड़ना जाना, दूसरे के धन को छीनना जाना है, सब कुछ जाना पर कुछ नहीं जाना, और उसे नहीं जाना जिसके पास तुझे जाना है, जिसके पास तुझे जाना है, ओला नहीं जाने। एक न एक दिन तहूँ ल जाए लगही, एक न एक दिन तहूँ ल जाए लगही, एक न एक दिन महूँ ल जाए लगही, ओ सब ल जाए लगही। काकर मेर? ओकर दुआरी में जाबे, ओ परमात्मा के दरबार में तोल जाना पड़ही। और जाए के पहिली अगर जवइया मेर ल नहीं जाने, रस्ता नहीं जाने, तो भटक जबे। मनु महाराज विचार करिस, मोर जीवन में सब कुछ हे, पर एक चीज नहीं हे। का नहीं हे? वो नहीं मिले हे, जेकर लिए मोर जीवन मिले हे। तो करे का जाए? बिना तपस्या के भगवान नहीं मिले कहिथे। तप करे जाए, तप करे जाए, और तप करथे। इतना तप करिस, इतना तप करिस कि भगवान प्रकट हो गए। अब भगवान जब प्रकट होइस ना, तब मनु ल किथे कि दानी शिरोमणि कृपा निधि। हे मनु ल किथे भगवान, मनु, मोला महादानी मान करके तोर मन में जो भाव हे, वो ते मांग ले। तब मनु बड़ा प्यारा बात मांगे, जीवन में सब कुछ तो है मोर पास, पर एक चीज नहीं है। और वो चीज हम सब ला छुपाए जाथे, जल्दी कोई नहीं बताए। सत्य ल जल्दी कोई नहीं बताए। कैसे सर जी? सत्य को छुपाया गया, झूठ को बताया गया। अरे सत्य को छुपाया गया, झूठ को बताया गया। क्या क्या सत्य है ये हमको समझाया गया। का का सत्य है हमला समझाए हे। अरे बालापन में हमको कहा, हम जब लइका रहेन त हमला का किहिस, बालापन में हमको कहा, अरे घर धाम सत्य है। हमला बालापन में किहिस, सत्य का हे कि बचपन में हमको बताया गया कि धरा धाम सत्य है, और जब जवानी आया तो बताया गया अर्थ काम सत्य है। जवान बने त पैसा कमाना सही है रे, दुनिया में जेकर मेर पैसा है, दुनिया ल कर लो मुट्ठी में, दुनिया ओकरे मुट्ठी में है जेकर मेर पैसा है। और वाकई में पैसा वाले देखबे ना, थोड़ी कटियाए जैसा रहिथे। मैं तोर डाहर ले नहीं कहत हूँ, 50,000 पात हे तेला बात ला कहत हूँ। ऐसे मत सोच मोला कहत हे के, है नहीं? वो थोड़ा कटियाए जैसा रहिथे। ऐसे कतको झन ला देखे हन, मैं ऐसे रहिथे। तो जवानी में बताया गया अर्थ काम सत्य है। जवानी में बताइस, अरे बिहाव कर, शादी कर, हाँ? घर बसा, पैसा कमा, इही सत्य है। लेकिन जेन सत्य हे तेला कब बताइस, कब बताइस हमन ला? जब पिंजरे के पंछी, ये पिंजरा के पंछी, जब पिंजरे के पंछी पिंजरा छोड़ के उड़ चला, तब सबने बताया कि राम नाम है। कहिथो धुन नहीं कहो, काकर बर कहिथो? सुते हे तेकर बर, चार झन भोग लेगत तेकर बर, कोन ल बताथो राम नाम सत्य है कि? हम कोन ल बताथन? का वो सूत गे हे तेला? अरे सूत गे हे तेला मत बता, वो नहीं सुनत हे। कम से कम साबुत हे तेन तो धर ले कि राम नाम सत्य हे। त राम नाम सत्य हे, त ककरो घर छट्ठी में जाबे अउ कहिबे भला राम नाम सत्य हे कि तोर टेनपा टेनपा मारही धुन तोर आरती करही। ककरो बेटा के बरात निकलत हे, अउ बरात निकलत हे, फटाका ल फोर तीन ठन अउ कहा राम नाम। तो बरात वाले पहिली तोला परघाही धुन ओ डहर बरात जाही। कइसे? तोला परघाही नहीं। अब कइसन परघाही, फेर सेक्टर 9 जाए लगही। तब राम नाम सत्य मरेच वाले बर हे वो। जियत तेकरो बर सत्य है कि नहीं है? है ना? सत्य ओकरो लिए है। मैं निवेदन करूं, जेन जीवन में राम नाम ल पागे, पायो री मैंने राम रतन धन पायो। जेकर जीवन में राम नाम रूपी धन आगे, सब कुछ आगे। मनु जी महाराज के जीवन में सब कुछ है, पर एक नहीं है। का नहीं है? अरे धन तो अथाह है, पर वो धन नहीं है जेन कभू खर्चा करे में घलो खर्चा नहीं होय। यानी दिन दिन बढ़त सवायो, जेन दिन दिन बढ़ते चले जाथे, वो धन मोर में नहीं है। अब मैं निवेदन करूं, घर में पैसा भर जाए, चकाचक तीन चार ठन गाड़ी हो जाए, बढ़िया बढ़िया पूरा घर के वातावरण बन जाए, मगर जीवन में अगर आत्मा राम में शांति नहीं है, तो सब धन बेकार है। और मिलही कैसे? वो सत्संग से मिलही, वो तप से मिलही, वो यज्ञ से मिलही। वो राम नाम धन के खजाना पाए के लिए आप ला सत्य के संग करना पड़ही। आज मनु महाराज निकल गए परमात्मा ला पाए के लिए। कैसे निकल गए कि बरबस राज सुतहि सृप दीन्हा, अउ नारी समेत गवन वन कीन्हा। तीरथ बर नैमिष विख्याता, अउ पावन काल लोक सुख दाता। हजारों साल तपस्या करिस, तपस्या करे के पश्चात जब परमात्मा दर्शन होथे त भगवान किथे कि का चाहिए मांग ले। तब मनु जी महाराज जो बात कहे हे, बड़ा प्यारा बात कहे हे। भगवान से का मांग, भगवान से भगवान ही मांग ले, अउ कुछ मांगे के जरूरत नहीं हे। हमला संकेत करथे, हम आप सब मन भगवान के सामने कतका अकन खाता खोलथन, ये दे, वो दे, ये पूरा लिस्ट बना करके रखथन, ये फलाना ढेकाना, अइसे कहिके। एक झन ब्रह्मा के तपस्या करिस, ब्रह्मा कहिथे, "जब जे मांगबे तेन दूहूं बाबू," अइसे कहिस। हाँ। वो आदमी ब्रह्मा में तीन वरदान, ब्रह्मा कहिस तीन वरदान मांग लेबे, कभी भी दूहूं, त दू वरदान मांगे, अउ एक वरदान ला जब अउ जरूरत पड़ही तब मांग लूहूं, रहन दे अइसे कहे। ब्रह्मा देवई म हकियागे। एक दिन भगवान नारायण के पास जाथे अउ नारायण ल कहिथे कि प्रभु, मैं का बतावंव, आदमी के मारे परेशान हंव। ब्रह्मा जी ल कहिथे कि फेर वरदाने उटपुटांग काबर देथस, एकर सेती एक काम कर। बोले का? अगर मोर चरण तक जीव लाना हे तो वोला संतोष मत दे, बस संतोष ल मोर में ला दे। मनु जी भगवान ल कहिथे कि प्रभु, मोला कुछ नहीं चाहिए। त कुछ तो चाहिए। बोले हाँ, एक चीज चाहिए। बोले का? कि दानी शिरोमणि कृपा निधि, नाथ कहहु सति भाव, अउ चाहहु तुमहि समान सुत, प्रभु सन कवन दुराव। बस मैं तोर सरी बेटा चाहत हंव। चाहहु तुमहि समान सुत, तोर सरी बेटा चाहत हंव। ए मांगे के कला ए। मनु जानत रहिसे कि भगवान के छोड़ भगवान सरी अउ दूसर नइये। ये जानत रहिस ओह। एकर सेती कि चाहहु तुमहि समान सुत, दूसर नइये। त भगवान कतका प्यारा हे। आप सहित खोजहु तहां जाई। भगवान कहिथे मनु ला, आप सरिस खोजहु तहां जाई, मैं तब नृप सुत होवहु जाही, मैं तोर बेटा बन के आहूं। तब मनु कहिथे कि महाराज, मैं तोला थोड़े बेटा के रूप में मांगे रहेंव, चाहहु तुमहि समान सुत, मैं तोर समान चाहे रहेंव। त भगवान कहिथे कि मनु, अगर मोर समान चाहे हस, तो मोर समान एक झन लाहूं अउ मैं खुद तोर घर में आहूं। तो भरत राम सरीक आथे अउ स्वयं परमात्मा राम मनुष्य के रूप में अवतार लेथे मनु के यहाँ। तेकर सेती बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे कि मनुज लीन्ह मनुज अवतार। एकरे सेती किहिस, विप्र के लिए भी होगे, ठीक हे कुमेश भैया, विप्र के लिए होगे, धेनु के लिए भी होगे, सुर के लिए भी होगे, संत के लिए भी होगे। अब मनुज अवतार में मनु के यहाँ, मनु के तपस्या के वरदान फलस्वरूप, वरदान ला पूरा करे बर परमात्मा मनु के यहाँ अवतार लिस, दशरथ के रूप में जब जन्म लिस, एकर सेती बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, लीन्ह मनुज अवतार। लेकिन कइसे? कि निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। अपन इच्छा से, परमात्मा के इच्छा के सामने ककरो इच्छा चलने वाला नहीं है। क्या तरीका है, क्या कट है भगवान के, कतका भगवान में पावर है। भगवान के चरित्र ल कोई समझ सकथे? बोले हाँ समझ सकथे। कोन हा? जेन ल वो समझाना चाहथे तेन हा। एक छोटे से बात समझ लो, पहिली जादू खेल देखइया आय, कइसे सुखदेव कका, आय धुन नइ आय? त ओकर संग में एक झन तमुरवा रहे, ओकर लंगुरवा। त दूसरा नइ जाने ओकर बारे में, मगर ओकर लंगुरवा जाने, काबर वो संग में हे। त भगवान के चरित्र के बारे में उही जान सकत हे, जेन हा ओकर संग में जुड़ जही, वही जान सकत हे, अन्यथा हम आप नइ जान सकन। हमन सोच सोच के सब थक गेन। कोई कहे ना, मैं तो सोच सोच के हारा, मैं तो सोच सोच के हारा, तेरी आ तू जान माल के। कैसे, कैसे फल बीच रस तूने डाला। फल के बीच में रस कइसे जात होही? अच्छा, वो फल ल छोड़, हमन भात दार खाथन, मगर वो भात दार के रस हा हमर हाथ गोड़ में कइसे जात होही? तरीका म बनाए हे कि नइ बनाए हे? ये आँखी म कुछुच नइ हे, हुदरबे त ना पानी खोलका हे, मगर ये आँखी म का यंत्र हे, जेन टुकुर टुकुर देखत हे माई पीला ला, है ना? ये कान में कुछ नहीं हे, अगर सुजा ल डार देबे त आल पाल निकल जाही। कोई मशीन नहीं लगे हे, मगर कैसे बनाए हे भगवान हा एला, है ना, बिना कोई यंत्र के सुनत हे। ए नाक कतका बढ़िया हे, है ना? ए नाक जे सूत गे तभो ले चलत हे, सुसुर सुसुर चलत हे, है ना? कतेक बढ़िया हे। अब ये सुंदर नाक कहूँ बोजाए रहे त टार होय, तेकर नाक जैसे कि किबे कि नहीं किबे। मैं तो सोच सोच के हारा, तेरी या तू जान माल के, कैसे फल बिच रस तूने डाला, तेरी या तू जान माल के। अरे गन्ना मीठा, मिर्चा तीखा, मिर्चा चुप्पू रहिथे धुन नी रहे वो, रहिथे ना, अउ कुसियार हा मीठा रहिथे। अब एके ठन बारी में बसथे नहीं, एके ठन बारी में कुसियार अउ मिर्चा रहिथे, लेकिन उही पानी, उही खातू, पर गन्ना मीठा हो जाथे, अउ कुसियार, गन्ना हा मीठा हो जाथे, अउ मिर्चा हा तीखा हो जाथे। पीला लट्टू जल गे, 5 मिनट हे। तो प्रभु के कृपा और प्रभु के कृति बड़ा जोरदार हे। गन्ना मीठा, मिर्चा तीखा, खारा नमक बनाया, मिट्टी पानी खाद एक, पर भेद कहाँ से आया? कैसे बिजली करे चमकारा, तेरी या तू जान माल के। ऐसे प्रभु मनु के यहाँ मनुष्य रूप में अवतार लिस, तेकर सेती मनुज अवतार लिखिस। आओ, एक भजन के बाद सादर ए मंच से हम विदाई लेबो। कोई प्रकार के त्रुटि होइस होही, आप मन क्षमा करना। बहुत बहुत धन्यवाद आयोजन समिति ला, जेन पहली बार भरतपुर में भरतपुर वाले मन सेवा के अवसर दिन, वाणी पवित्र करे के अवसर दिन, एकर सेती आप सब ग्रामवासी ला, आयोजक समिति के जम्मो सदस्य ला, श्रोता समाज ला प्रणाम करते हुए वाणी विराम दो और एक भजन के आनंद लेन। बोल सियावर रामचंद्र की। बोल सियावर रामचंद्र की जय। मेरे अभिमानी चोला हरि गुण गा ले, मेरे निर्मोही चोला हरि गुण गा ले। ये अभिमानी चोला हरि गुण गा ले, ये निर्मोही चोला हरि गुण गा ले। मेरे हरिमोही चोला हरि गुण गा ले, मेरे अभिमानी चोला हरि गुण गा ले। ये अभिमानी चोला हरि गुण गा ले, ये निर्मोही चोला हरि गुण गा ले। ओ दुनिया के माया मा, हो रे हो रे हो, हो रे हो रे हो। दुनिया के माया मा, दुनिया के माया मा, कहाँ तक भुला गे। मेरे निर्मोही चोला हरि गुण गा ले, मेरे निर्मोही चोला हरि गुण गा ले। हरि गुण मोही चोला हरि गुण गा ले, निर्मोही चोला हरि गुण गा ले। ओ दुनिया के माया मा, हो रे हो रे हो, हो रे हो रे हो। दुनिया के माया मा, दुनिया के माया मा, कहाँ तक भुला गे। मेरे निर्मोही चोला हरि गुण गा ले, मेरे अभिमानी चोला हरि गुण गा ले। हे अभिमानी चोला हरि गुण गा ले, हे निर्मोही चोला हरि गुण गा ले। के मोह माया मा काबर तैं भुलाए। ओ दुनिया के माया मा। ओरे, ओरे हो, ओरे, ओरे हो। दुनिया के माया मा, दुनिया के माया मा, कहाँ तैं भुलाए। ए निर्मोही चोला हरि गुण गाए। ए अभिमानी चोला हरि गुण गाए। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। कमा कमा के तैं मर जाबे, कुछु संग नहीं जाही। कर ले हरि भजन त मुक्ति हो जाही। कर ले हरि भजन त मुक्ति हो जाही। ओ कमा कमा के तैं मर जाबे, कुछु संग नहीं जाही। कर ले हरि भजन त मुक्ति मिल जाही। कर ले हरि भजन ला मुक्ति मिल जाही। ओ दुनिया के माया मा, ओरे, ओरे हो, ओरे, ओरे हो। दुनिया के माया मा, दुनिया के माया मा, कहाँ तैं भुलाए। ए निर्मोही चोला हरि गुण गाए। ए अभिमानी चोला हरि गुण गाए। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। ओ दुनिया के माया मा, ओरे, ओरे हो, ओरे, ओरे हो। दुनिया के माया मा, दुनिया के माया मा, कहाँ तैं भुलाए। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। ए निर्मोही चोला हरि गुण गा ले। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। ए अभिमानी चोला हरि गुण गा ले। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की जय। आपो ल बहुत बहुत धन्यवाद। अच्छा साउंड देव तेकर सेती।